मतबा पबहनी पगरिया देखी ना से बहकहबा के कैसन भइल बा हलिया फेर दी नजरिया बाबा दे दिन एगो हसीना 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 छूटे पसीना छूटे पसीना छूटे पसीना बाबा छूटे पसीना ए दीपक बम नाम लिखा हो आदि तीन भैया बम तलाई तला तानी थोनी ना थोनी बाबा इन तल पल थनिया हो थोनी ना थोनी बाबा इन तल पल थनिया हो आईना तोते दे दीही तू न ले गो तनिया हो आईना तोते दे दीही बम तोरम तलिया आइल बानी भोले बाबा राउर दुआरिया परतानी राउर चरनिया राम जबल न सुनम बाबा मोरा परेशानिया पियब नहीं एको बूंदा पनिया राम। 1 मिनट बम रुको आवतानी मिल जाई तू हके हसीना हो पोछिला अपन पसीना हो मिल जाई तू हके हसीना हो पोछिला अपन पसीना हो ऐसे कर जनी जिद न तो होई परेशानिया धइल डगरिया एहो कांवरिया धइल डगरिया एहो कांवरिया धइल डगरिया। कृति डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी मेन रोड मुजफ्फरपुर।